आलर गे आशीर्वाद नेआलदम। हे करम बाबा, हे करम बाबा, ई आशीर्वाद चिके, महान कामना गे, इन्ना शुभ संकल्प, शुभ संकल्प मना लगदम और भजन पाड़र की आशीर्वाद नेआलदम। और ई लेखा अक्कुन एम करम बाबस गही और धरम बाबस गही झंडा इजतादम दोनों चोक्के तरा सरना एड़पा नू और एड़पा एड़पा नू इन्ना सात ठो शक्ति झंडान इजतादम और करम बाबस ती आशीर्वाद नेतादम। एड़पा शुद्ध मनी, परिवार शुद्ध मनी, नमा समाज हूँ बिल्कुल शुद्ध मनी काली। और नन्ना नन्ना धार्मिक आस्था विश्वास हुरमिन ओथरार की तरकुटी नन्ना चिअदम।